बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मैं हूँ साकिब बशीर। बात करेंगे तीन अहम केसेस से मुतल्लिक। ये केसेस जो है वो अब लाहौर हाई कोर्ट में और इस्लामाबाद की अदालतों में हुए हैं। आज इनकी समाअत थी। इन केसेस के हवाले से बात करेंगे। एक केस तो है कि ये तौहीन इलेक्शन कमीशन, इमरान खान और फवाद चौधरी के ख़िलाफ़ ये केस है। ये इसकी केस की समाअत जो है वो जेल में चल रही है। तो इस केस के हवाले से जो कल फ़र्द जुर्म आयद होनी है, इलेक्शन कमीशन के मेंबरान वहाँ जाएंगे तो फ़र्द जुर्म आयद करने के लिए, तो वहाँ पे जाकर फ़र्द जुर्म आयद करेंगे। इसके ख़िलाफ़ लाहौर हाई कोर्ट में आज समाअत थी। तो लाहौर हाई कोर्ट में क्या हुआ है समाअत के दौरान, इस पर बात करेंगे हम। वकील शेर अफजल मरवत जो MPO में गिरफ़्तार किया गया था, जिनको आज लाहौर हाई कोर्ट ने उनको रिहा करने का हुक्म दिया है, क्या वो रिहा हो पाएंगे? नंबर 1 सवाल। नंबर 2, किस वजह से आज लाहौर हाई कोर्ट ने उनको रिहा करने का हुक्म दे दिया? तीसरा हम बात करेंगे कि जो इद्दत में निकाह का केस है उसका भी जेल ट्रायल करने का हुक्म दे दिया गया है। तो कितने जेल ट्रायल जो है वो अब वहाँ पे हो रहे हैं और अडियाला जेल की सूरत हाल क्या है, उस पे जो है वो हम बात करेंगे। सबसे पहले तो तौहीन इलेक्शन कमीशन का केस है। ये इलेक्शन कमीशन ने ये फैसला किया था कि वो जेल ट्रायल करेंगे। पिछले 13 दिसंबर को जेल में समाअत हुई थी। जो मेंबरान है इलेक्शन कमीशन के वहाँ पे गए, इमरान खान और फवाद चौधरी को वहाँ पे लाया गया कमरा अदालत जो कम्युनिटी हॉल है उसमें, लेकिन फ़र्द जुर्म आयद नहीं हो सकी थी क्योंकि जो वकील है शुएब शाहीन वो मौजूद नहीं थे। इमरान खान के वकील तो वो सुप्रीम कोर्ट में मसरूफ़ थे, तो ये बताया गया और उसके बाद उसमें फ़र्द जुर्म आयद नहीं हो सकी थी। उसके बाद जो इमरान खान हैं उनकी जानिब से लाहौर हाई कोर्ट में, इस्लामाबाद की बजाय लाहौर हाई कोर्ट में इस जो तौहीन इलेक्शन कमीशन की कार्रवाई है उसको चैलेंज किया गया और उसके बाद अदालत ने आज वहाँ पे समाअत भी की है। फवाद चौधरी जो है उनके खिलाफ भी लाहौर हाई कोर्ट में इस मामले को चैलेंज किया गया था, लेकिन लाहौर हाई कोर्ट में जो पटिशन थी उसमें यह बताया गया था कि जेल ट्रायल हो रहा है बगैर किसी नोटिफिकेशन के, बगैर किसी प्रोसेस के, प्रोसीजर के, तो ये ट्रायल फौरी तौर पर रोका जाए। फिर अदालत ने वहाँ पे इलेक्शन कमीशन के वकला भी मौजूद थे कमरा अदालत में लाहौर हाई कोर्ट में, तो उन्होंने फौरी तौर पर उनसे पूछा कि आप ये बताएं कि क्या वाकई ही बगैर किसी नोटिफिकेशन के ये जो है वो जेल ट्रायल हो रहा है, इलेक्शन कमीशन जो है वो जेल ट्रायल कर रहा है, और इस हवाले से उनसे जवाब मांगा। हालांकि उमूमी तौर पर जब तक नोटिस नहीं होते तब तक जो इलेक्शन कमीशन या दूसरी पार्टी या दूसरा फ्रीक वहाँ पे मौजूद नहीं होता कमरा अदालत में, लेकिन इस केस में इलेक्शन कमीशन के वकील वहाँ पे कमरा अदालत में मौजूद थे और फिर उन्होंने बताया कि इसमें हम पूछ के आपको बता सकते हैं, अदालत को कहा, और अदालत ने फिर वक्फा कर दिया। वक्फे के बाद आए तो उन्होंने कहा जी जो इलेक्शन कमीशन वहाँ पे अडियाला जेल में समाअत कर रहा है तौहीन इलेक्शन कमीशन की, तो इसका प्रोसेस मुकम्मल है और वफाकी हुकूमत ने जेल हेयरिंग के लिए, जेल समाअत के लिए इसकी बाकायदा इजाज़त दे रखी है और वो नोटिफिकेशन जो है वो लाहौर हाई कोर्ट के सामने उन्होंने पेश कर दिया। इस दौरान जो लाहौर हाई कोर्ट के में वकला थे इमरान खान के, उनकी जानिब से ये इस्तदा की गई कि अदालत कम से कम इतना कर दे कि कल जो फ़र्द जुर्म आयद होनी है उस फ़र्द जुर्म को रोक दिया जाए और वो फ़र्द जुर्म जो है वो ना हो सके। लेकिन अदालत की जानिब से उस फ़र्द जुर्म को भी नहीं रोका गया और उसमें रिलीफ नहीं मिला इमरान खान को और फवाद चौधरी को। और कल अब इस केस की समाअत जो है वो अदालत ने इलेक्शन कमीशन को नोटिस तो जारी कर दिए हैं, लेकिन अब कल भी समाअत नहीं होगी, परसों भी नहीं हो सकेगी। अब उसके बाद कब समाअत होगी, क्योंकि आगे छुट्टियां हैं, छुट्टियों में ये बेंच, जिस बेंच ने आज समाअत की है वो बेंच दस्तयाब भी नहीं है, उसके बाद जो है वो समाअत होगी। लेकिन इस केस में तौहीन इलेक्शन कमीशन में कल फ़र्द जुर्म आयद होने का इम्कान है। अब देखते हैं कि इमरान खान के वकला अडियाला जेल में इस तौहीन जो इलेक्शन कमीशन में फ़र्द जुर्म रोक सकते हैं या नहीं रोक सकते। दूसरा मामला है शेर अफजल मरवत की रिहाई क्यों हुई। आज समाअत के दौरान अदालत को यह बताया गया कि हर जुमरात को जो लाहौर हाई कोर्ट बार है वहाँ पे उनकी गैदरिंग होती है और उस ये एक रूटीन की गैदरिंग होती है और उसमें बतौर मेहमान डॉक्टर जो एडवोकेट शेर अफजल मरवत उनको बुलाया गया था और उन्होंने ऐसी कोई बात भी नहीं की जिसमें नक्शे अमन का कोई ख़तरा हो। बड़ी मुख्तसर सी समाअत हुई और उसके बाद ये जो शेर अफजल मरवत हैं इनको 2 रोज़ कबल जो गिरफ़्तार किया गया था
لاہور ہائی کورٹ کے باہر سے، اور ان کو ایم پی او میں رکھا تھا، اور ڈی سی جو لاہور کے ہیں ان کی جانب سے یہ ایم پی او جاری کیا گیا تھا۔ جو سرکاری وکیل تھے انہوں نے تو یہی کہا کہ آج بھی عدالت ان کے اس کیس کو نہیں سن سکتی، یہ کیس قابل سماعت ہی نہیں ہے، کیونکہ ان کو پہلے ان کی ریمیڈی بنتی ہے کہ یہ وفاقی حکومت کو درخواست دیں اور سیکٹری کو درخواست دیں، سیکٹری جو پنجاب ہیں ان کو درخواست دیں، تو اس کے بعد جو ہے وہ یہ عدالت آ سکتے ہیں۔ لیکن عدالت کی جانب سے آج جو شیر افضل مروت ہیں ان کو یہ کہا گیا کہ آپ ڈی سی کو مچلکے دے دیں، اور اس میں عدالت نے ان کو رہا کرنے کا، لاہور ہائی کورٹ نے شیر افضل مروت کو رہا کرنے کا حکم دیا۔ اب رہا ہو سکیں گے یا نہیں ہو سکیں گے یہ بہت امپورٹنٹ ہے۔ ہم جب یہ ویڈیو کر رہے ہیں 4:45 بجے ہیں، تو اب یہ جب ویڈیو اپلوڈ ہو چکی ہوگی تو اب اس کے بعد سینیریو پتہ چلے گا کہ کیا ہونا ہے۔ تیسرا معاملہ جو ہے وہ عدت میں نکاح کا کیس ہے۔ اب وہاں پہ اب پورا ایک جو ہے وہ منڈی لگ چکی ہے۔ سائفر کیس کا جیل ٹرائل ان کیمرہ ہو رہا ہے۔ اس کے علاوہ توہین الیکشن کمیشن میں جو الیکشن کمیشن کے ممبران ہیں وہ وہاں پہ پہنچے ہوئے ہیں۔ انسداد دہشت گردی کی عدالت وہاں پہ سماعتیں کر رہے ہیں۔ آفیشل سیکرٹ ایکٹ کورٹ کی عدالت کی وہاں سماعتیں کر رہے ہیں، اور اس کے بعد احتساب عدالت کے جج جو ہے وہ وہاں پہ سماعتیں کر رہے ہیں۔ اور اب جو ہے وہ عدت میں نکاح کا جو کیس ہے بشرا بی بی اور عمران خان کے خلاف خاور مانیکا کا کیس، اس کیس کو بھی عدالت نے 22 دسمبر سے جیل میں سماعت کرنے کا جو ہے وہ فیصلہ کیا ہے۔ اب اس کیس کی سماعت بھی جیل میں ہوگی۔ اب ایک لمبی لسٹ ہے جو مطلب جیل میں سماعتوں کے حوالے سے سامنے آئی ہے، اور ایک جج آ رہا ہے تو دوسرا جا رہا ہے تو تیسرا آ رہا ہے تو چوتھا جو جا رہا ہے۔ لیکن سب سے جو آپ یہ کہہ سکتے ہیں کہ ایک مضحکہ خیز فیصلہ جو ہے وہ الیکشن کمیشن کا ہے کہ ایک طرف 8 فروری کو الیکشن ہونے جا رہے ہیں، ایک طرف شیڈیول جاری ہو چکا ہے، اور دوسری طرف الیکشن کمیشن اپنی جو عزت ہے وہ بحالی کے مشن پر ہے، اور وہ توہین جو ہوئی تھی ان کے بقول اس کو جو ہے وہ اب کسی اینڈ پہ پہنچانا چاہ رہے ہیں، اور کل فرد جرم کے لیے وہاں پہ پہنچیں گے۔ تو یہ 5 قسم کی عدالتیں جو ہے وہ اب لگ چکی ہیں۔ اب انتظار کریں کہ اب مزید کتنی عدالتیں جو ہے وہ وہاں پہ لگ سکتی ہیں، اور آئندہ آنے والے دنوں میں ان کیسز میں کیا ہوگا۔ سب سے اہم اور جو غیر معمولی بات ہے وہ یہ ہے کہ کیونکہ ان کیسز کی جیل سماعت ہو رہی ہے، سائفر کیس کی تو ان کیمرہ سماعت ہو رہی ہے، لیکن باقی جو کیسز ہیں ان کیسز کی سماعت کے حوالے سے بھی اپڈیٹس نہیں آ رہی، کیونکہ کوئی انٹری کی وہ اجازت نہیں ہے۔ کوئی صحافی وہاں پہ جائیں گے، کور کریں گے، دیکھیں گے، پروسیڈنگز کو کور کریں گے، سارے اینگلز کو جو ہے وہ آپ کے سامنے رکھیں گے، لیکن ایسی کوئی خبر باہر نہیں آ رہی۔ تو یہ بھی ایک غیر معمولی صورتحال ہے کہ جیل کے سلاخوں کے پیچھے جو ہے وہ ٹرائل جو ہے وہ چل رہے ہیں۔ یہ تھی آج کی ہماری ویڈیو، 3 بڑی خبریں آپ کے ساتھ شیئر کی۔ آپ کو آئندہ بھی اپڈیٹ کرتے رہیں گے، اس پہ فیڈ بیک ضرور دیجیے گا۔ اللہ حافظ۔